निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। एंग्है गुसन ओन्टे सवाल मेंजकर रअनर। आ सवाल हिके कि एन्देर भारत ता आलर ईसाई बन्नर कानर, चाहे तो मुसलमान बन्नर कानर, चाहे तो सिख बन्नर कानर, ख़ने आर ही जाति खतम मनी का मा मनी? नीन सवाल नन मेंजकर नखान कि भारत ता आलर एकअम धरम नू चइल कानर, ख़ने आर ही जाति खतम मनी का मा मनी? तो निमन एन ओन्टे कत्था तेंगा बेद्दन एन, इदी जवाब नुम तेंगादन एन। तो मेना, जे भारत नू रअनर मला, जे भारत नू रअनर अबड़ा आलर ही ख़ेंस ख़ेंस नू, आर ही हर सांस नू, आर ही उर्मी नू जाति रई तेंगादन। और जाति ही रूप नुम आर सांस ओनर, आर ही ख़ेंस नू, आर ही धड़कन तक नू जाति रई तेंगादन एन। औंगेम भारत ता आलर ही ओन्टे धरम दिम हिके कि जाति ही नियम नू उज्जना, जाति ही नियम नन व्यवहार नन्ना, तो ईद ओन्टे भारत ता आलर अपना धरम समझरनर तेंगादन। और अक्कुन हूँ नीम एरा ओंगदर कि भारत ता आलर एकअम हूँ धरम नू केरका रअनर, लेकिन आर बेंजरो चुंजरो बरी आर तंग्है अपना जाति ता आलर निकिम बेद्दनर। और आद आ बारिम पता लग्गी कि आर एन्दा बग्गे धार्मिक मंजकनर का मा मंजकनर, का कुकटी जातिवादी रअनर। और भारत ता आलर खास करके एरे होले भारत ता आलर एकअम हूँ धरम नू केरका रअनर, अन्नु हूँ आर तम्है जातीय जे चेतना मनी मला, जातिवादी सोच रई मला, अदिन आर कभी मा अम्बनर। आ भारत ता आलर एकअम हूँ कोहाँ कोहाँ ओहदा नू चइल कालोर, बहुत बग्गे पढ़ोर लिखोर, अन्नु हूँ आर तम्है जातिन मा अम्बनर। और खास करके एरे होले कि भारत ता आलर तम्है जे टाइटल मनी मला, तम्है गोतर मनी, अदिन जाति निकिम गोतर कमनर आर। तो जातिवाद एसन खतम मना लगी? नीन ईसाई मंजकय केरकय, मुस्लिम मंजकय केरकय, सिख मंजकय केरकय, चाहे तो एकअम हूँ धरम नू केरकय, अन्नु हूँ बेंजरो बरी नीन अपना जाति निकिम बेद्दादय। और अपना जाति ती अगर बाहरी बेंजरकय होले गा निंग्है एकदम दमदार निंग्है दंड लगो बासन, निंग्है एकदम घुमय पैसा होर निंग्है पद्दा तर। ऐसे पैसा जपत ननोर मला कि जुर्माना लगाबोर मला कि नीन चिआ हूँ पोल्ला हेलरे। अन्ने बेसे निंग्है होनर पैसा। और निंग्है जातिवादी जे नियम रई मला, अदी एकदम पूरा खुल के एकदम पालन नन्नर बा। और नम्है देश ता जे पंचायत रई मला, पद्दा पद्दा नू पंचायत मनी, आद कभी भी अंतरजातीय जो बेंजरना चुंजरनर मला, दोसरा जाति नू नीम बेंजरा चुंजरा ओंगदय, अन्ने अदी समर्थन कभी मल ननी बा। उल्टा निंग्है ती जुर्माना होर, निंग्है जमका के और अत्तु ती बंडा मोख़ोर एन्दरा एन्दरा ननोर। दुनिया भर ही असन तामझाम मनते रई बा। औंगे नम्है देश ता आलर एकअम हूँ धरम मन्नर कभी जाति खतम मा मनी। और जाति खतम मा मन्ना ही चलते नम्है देश अक्कु गूटी विकास मा मना लगी। खास करके नाम एरोत होले कि जेतना भी नम्है जे पच्चा पुरखर रहचर, आर बहुत आलर जाति व्यवस्था ही विरोध नू नलख नंजर बा। एन्देर कि जाति व्यवस्था ही चलते नम्है भारत ता आलर ही विकास मल मना लगी। और भारत ता आलर ही विकास मा मनो होले देश ही विकास एकसन मनो? एन्देरगे कि जे कोहाँ कोहाँ ओहदा नू हूँ कानर, अन्नेर हूँ तम्है जाति चेतना रअना ही चलते आर ताम एका विभाग नू रअनर असन तम्है जाति ता आलारिन एकला मंखनर। और ताम एसन रअनर असन तम्है जाति ता आलर गने ओक्कनर इजनर, तम्है जाति ता आलर गने ओन्नर मोख़नर बा। अगर नीन दोसरा जाति तर गने केरका कोंडका मोक्का चिचके नेग चाड़ नू हूँ होले हूँ निंगन मतलब कि जाति ती बाहरी खेदो चोर। एन्ने कत्था मनालिया, अक्कुन कटी कटी ढीला मन्ना बेसा लग्गाली, लेकिन हूँ जाति जे चेतना मनी मला आद मल्ला केचका, अदिगे याद नंजका रखे। एन्देर कि भारत नू एन्ने व्यवस्था ईद ओन्टे ब्राह्मणिकल सिस्टम ता व्यवस्था हिके ईद, ब्राह्मणवादी व्यवस्था बअनर, अदी ही चिच्चका हिके ईद, और अदिन की आलर अक्कुन मना लगनर बा। अदिगेम जेतना भी जातिवादी आलर एन्दरा बअनर कि ने तहे जातिवाद नन अम्बा लगनर, आरिन एन्दरा बअनर कि नीम धर्म परिवर्तन नना लगदर। एन्देर कि आर जाति व्यवस्थन मा मना बेद्दा लगनर, अदिगे आर धर्म परिवर्तन ननर एन्ने बेसे मेन्दत नाम। लेकिन भारत ता आलर ही मेन धर्म हिके जाति, और जाति व्यवस्था नू रअना, अपना जाति ही घेरा भितरे उज्जना ओक्कना और असन किम पैदा मन्ना, बेंजरना चुंजरना खेअना काना हिके। औंगे जे सवाल रई मला आद एकदम पूरा सटीक और सीधा सवाल हिके कि जाति भारत ता आत्मा बेसे हिके आद, ख़ेंस हिके आद ओन्टे तेंगदन, ख़ेंस नुम आद बाहा हेलरी। औंगे भारत ता आलर एकअम धरम नू केरर की जाति अम्बियचर एन्ने कत्था मल ख़क्खरो एसन हूँ। और खास करके बेंजरा चुंजरा नू आद इतरी दिकिम एसन की बेंजा मनाली मला होले अपना जाति तर गने बेंजा मनी। औंगे एन्ना मल सोचा कि भारत ता आलर एन्दाम हूँ पढ़ोर लिखोर, एकअम हूँ कोहाँ ओहदा नू कालोर, एकसन किम हूँ रओर, पद्दा नू रओर, चाहे तो शहर नू रओर, असन जाति ही दिकिम बोलबाला चलरई सामाजिक स्तर नू। और जाति ती बाहरी अगर नीन कादय, जाति ही जे बाउंड्री रई मला अदिन नीन लांघदय, होले निंग्है गे मुश्किल मनो इसन उज्जा गे। और निंग्है ती दंड हूँ होतारो कातारो, एन्ने बेसे स्थिति पैदा मनी काली। तो एकअम हूँ धर्म परिवर्तन नंजका ती हूँ जाति खतम मल मनी। इदिम ई सवाल ही उत्तर हिके।